जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, छत्तीसगढ़ म शराब ह सस्ता हो गे हे। महंगा जो विदेशी शराब रहिस, तेन सस्ता हो गे हे। संगवारी हो, जेन पीड़ा से महतारी मन, बहिनी मन अउ बेटी मन ह गुजरत आत हे, जेन पीड़ा ल भोगत आवत हे, तिही ल सरकार कुदेरे के लगातार बूता करत हावे। जगह-जगह में पहिली तो ढाबा म, भोजनालय म शराब बिके के बात होइस हे, अउ अब शराब ल सस्ता कर दे हे। संगवारी हो, अगर सरकार ल सस्ता ही करना रहिस हे, त साग सब्जी के रेट ल सस्ता करतिस, बाढ़त हे सिलेंडर के रेट, तेला सस्ता करतिस, बिजली बिल के रेट ल कम करतिस, अउ हमर छत्तीसगढ़ में जेन घूमत हे लइका मन ह बेरोजगार, ते मन ल रोजगार देतिस, शिक्षा के स्तर ल आगे बढ़ातिस, त नहीं, वो ह शराब ल सस्ता करिस। काबर कि सरकार ल एकर से बहुत फायदा होथे, सरकार ल शराब से बहुत फायदा होथे, तेकर सेती वो ह शराब ल ही सस्ता करे हावे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में नान-नान लइका मन ह शराब ल पियत हे अउ बर्बाद होथे। नान-नान लइका मन के साथ में दुष्कर्म होथे, चोरी चमारी के घटना तो आम बात हे। छोटे-छोटे बच्चा मन के साथ में दुष्कर्म होवत हे। जे चीज ल हमन ह सोचे नइ रहेन, जेकर हमन कल्पना नइ कर सकन, तेन चीज ह आज हमर छत्तीसगढ़ म घटत हे। अउ एकर पूरा-पूरा जिम्मेदारी हे शराब के, अउ शराब ल ही सरकार ह सस्ता करत हे। अइसन फैसला ल लेके आप मन के का राय हे, हमन ल कमेंट करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।